स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बनी तो रोज ऐसे खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना झुनझुनिया पे बांध के रुमाल फुल ऑडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना जौन मजा रानी में बा उहे मजा कान्ही में बा फुल ऑडियो सॉन्ग एंगल म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना धनी रोपनिया कोरोना फुल ऑडियो सॉन्ग अंकुश राजा ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता प्रवेश लाल यादव के ओर से, जिनकर गाना बदरा बरसे झमाझम फुल ऑडियो सॉन्ग निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना मौगी गोर मिलतौरे फुल ऑडियो सॉन्ग वे म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना घर में रोए मेहरारू फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कमर से जब सर के सड़िया फुल वीडियो सॉन्ग हम भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना बोला का भाव बा फुल वीडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 3 मिलियन यानी 30 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चलो नेह लगाए शिव शंकर से फुल ऑडियो सॉन्ग अंतरा सिंह प्रियंका के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो को देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।